प्रदेश बीजेपी आसेआ पार्टी दे ऑल मीडिया सैल दी जम्मू च मीटिंग होई। मीटिंग दी अध्यक्षता पार्टी दे प्रदेश प्रधान रविंदर रैना होरें कीती। मीटिंग च भविक्ख च होने आह्ले लोकसभा ते जम्मू कश्मीर विधानसभा दे चुनाएं गी लेइयै चर्चा होई। बाद च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई चुनाएं ताईं पार्टी दी त्यारी बारै रविंदर रैना होरें दस्सेआ दसाया। भारतीय जनता पार्टी ने अब पूरे रियासत जम्मू कश्मीर के अंदर पार्लियामेंट के इलेक्शंस हों, असेंबली के इलेक्शंस हों, अब इकट्ठे होने वाले हैं और उसकी तैयारियों के सिलसिले में हम जुट चुके हैं। आज बीजेपी के जितने भी अलग-अलग पार्टी के मोर्चे हैं, सेल्स हैं, डिपार्टमेंट्स हैं, उनके जो स्टेट के कन्वीनर्स हैं, हमने उनकी मीटिंग बुलाई है। हम तैयारियों में जुट चुके हैं। हमने रियासत जम्मू कश्मीर के अंदर जम्मू कश्मीर और लद्दाख तीनों खित्तों में बीजेपी की जीत हासिल करनी है, घर-घर तक जाना है। ये बीजेपी ही है जो आम लोगों का भला कर सकती है, आम लोगों की सुनवाई कर सकती है, आम लोगों के साथ जस्टिस कर सकती है। डोगरा स्वाभिमान संगठन दे संस्थापक ते प्रधान चौधरी लाल सिंह हुंदा आखना ऐ जे जम्मू दे समाजी ते सांस्कृतिक ताने-बाने गी तबाह करने ताईं इक डूंह्गी साजिश चला करदी ऐ। उंदा आखना ऐ जे कश्मीर घाटी दे हालात दा खमियाजा जम्मू ते लद्दाख दे लोकें गी भुगतने पवा 'रदा ऐ। चौधरी लाल सिंह होरें इल्जाम लाया जे जम्मू प्रांत च रकबे दे स्हाब कन्नै ना ते असैंबली ते ना गै पार्लियामेंट दियां सीटां रक्खी गेई दियां न। उ'नें सरकार उप्पर जम्मू खित्ते दे करसानें दी बेगौरी करने दा बी इल्जाम लाया। किसानें इसलै फसल बर्बाद होआ दी ऐ और सारी फसल इसलै खलाड़ें च पेदी ऐ और कोई चुक्कने गी त्यार नहीं ऐ। और इत्थै लोकें गी मैं बी थुआढ़े राहें एह् बी मंग करना चाह्न्नां कि एह् टोल जेह्ड़ा उं'दा माफ ऐ, साढ़े किसानें दा टोल बी माफ होऐ, नेईं ते गौरमेंट धान चुक्के इं'दे, इं'दी पैडी उठाए, क्यों नहीं उठा रही? पुंछ जिले दे नंगाली ते साथरा ब्लाकें च पंचैती चुनाऽ होए। मती गिनतरी च वोटरें आइयै वोट पाए। खास करियै नौजवान वोटरें पैह्ली बारी वोट पाए। नंगाली ब्लाक च कंट्रोल लाइन उप्पर बस्से दे ग्रां इस्लामाबाद दे नौजवानें दे चेहरे उप्पर वोट पाने दी खुशी डलका मारा दी ही। पैह्ली बारी वोट पाने गी आई दी कनीज फातिमा राठौर दा आखना हा जे उ'नेंगी कंट्रोल लाइन दे पारा थमां होने आह्ली गोलाबारी दा सामना नित्त करने पौंदा ऐ, जिस कारण लोकें गी बड़ी परेशानी ऐ। लेकिन परेशानियें बावजूद ओह् अपने मुल्क ते समाज दे प्रति अपनी जिम्मेवारी समझियै वोट पाना अपना फर्ज समझदियां न। बहुत अच्छा लग रहा है। ऐसा लग रहा है कि we have some rights pertaining our country। हम अपनी कंट्री के लिए कुछ कर सकते हैं, अपने रीजन के लिए कुछ कर सकते हैं, क्योंकि एक वोट आपका बहुत कुछ डिसाइड कर सकता है आपके रीजन के लिए, आपके लोगों के लिए, और आप डेवलपमेंट ला सकते हैं। एक वोट बहुत चेंज ला सकता है। सुचेतगढ़ च बीजेपी दे 32 पैंच बिजन मुकाबले चनोई गे न। चेता रवै, सुचेतगढ़ च पंचैती चुनाऽ 8 ते 10 दिसंबर गी होङन। साबका मंत्री श्याम चौधरी ने बिजन मुकाबले चनोए दे पैंचें गी माही रिजॉर्ट सुचेतगढ़ च सम्मानित कीता ते मेद प्रकट कीती जे जम्मू च 100% पंचैत सरपंच बीजेपी दे होङन। सुचेतगढ़ च जिस तरह अज्ज 32 पैंच जेह्ड़े अनअपोज जित्त चुके न और बाकी बी जिन्नियां बी पंचैतां, मेरियां 33 पंचैतां न, ओह् 273 पैंच न। मैनू लगदा कि 100% ही भारती जनता पार्टी दे पैंच ते सरपंच बनने आह्ले न। और ओह्दे नाल नाल ही मैं बी कहांगा कि सुचेतगढ़ च अज्ज जिस तरह देश दे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी ने कांग्रेस मुक्त भारत बनाया और सुचेतगढ़ इस तरह लगदा है कि अज्ज दे समें दे विच कांग्रेस मुक्त सुचेतगढ़ और कोई भी जेह्ड़ी पार्टी ऐ, ओह् सुचेतगढ़ च नजर नहीं आंदी। हर साइड दिक्खेआ जाए तां भारती जनता पार्टी दा कमल दा नशान ही नजर आंदा ऐ। डुग्गर मंच आसेआ के एल सैहगल हाल जम्मू च इक समारोह आयोजत कीता गेआ। इस च मन्ने परमन्ने दे लखारियें ते कवियें शिरकत कीती। इस मौके डोगरी भाशा दे तरक्की बाद्धे लेई सांझे प्रयास करने उप्पर जोर पाया गेआ। समारोह च सुनीता पड़वाल हुंदे क्हानी संग्रैह इक फैसला होर दा विमोचन भी कीता गेआ। आज जो मेरी पुस्तक रिलीज़ हुई है, वो शार्ट स्टोरीज़ हैं और डोगरी में लिखी गई हैं। अपनी मातृभाषा में लिखते हुए मुझे कहानियाँ जो हैं, मातृभाषा में आदमी जो है वो सबसे ज़्यादा समृद्ध होता है, इसलिए मैंने खुल के उन कहानियों को लिखा है और उसकी भाषा जो है उस पे पूरा संयम रखते हुए कहानियाँ जो हैं वो लोगों तक पहुँचाई हैं। किताबें तो मेरी पहले भी हैं, लेकिन शार्ट स्टोरीज़ की ये मेरी पहली किताब है। जम्मू दे महान करसान बावा जित्तो दे चेते च लग्गने आह्ले झिड़ी मेले च लोकें ते श्रद्धालुएं दी रौनक दिखदे गै बनदी ऐ। श्रद्धालु बावे दे तलाऽ च स्नान करियै बावे दे थान उप्पर मत्था टेकदे न। दूई भेठा मेला दिक्खने गी आए दे लोक झूलें, हंडोलें दा झूटा लैंदे दिक्खे जाई सकदे न। मेले च लग्गे दे बजार दी हट्टियें उप्पर गाह्कें दी भीड़ खरीददारी करने च रुज्झी दी ऐ। एह् झीह् दा मेला जी, जेह्ड़ा कि एह् 600 साल पराना ऐ और एह् हर साल मनाया जंदा ऐ। एह्दी बड़ी अच्छी रौनक ऐ और एह् मेला जेह्ड़ा ऐ, एह् सदियों चले आ रहे और अग्गें बी चलगे। इस दिन दा बड़ा म्हत्तव ऐ। जम्मू दा कल्चर ऐ, सारी दुनिया, सारी हर किस्म दे लोक इत्थै आंदे न, अलग-अलग मजहब दे, अलग-अलग धर्मां दे, अलग-अलग जातियें दे, और सारे इत्थै किट्ठे होंदे न और किट्ठे होने दा इक मौका मिलदा ऐ, मिलने दा मौका मिलदा ऐ और इत्थै बावे दा आशीर्वाद लैंदे न। सुकास्ट कृषि विज्ञान केंद्र आरएसपुरा च साहित्यकार ते कवि प्रोफेसर विश्वनाथ दिल हुंदे चेते च इक श्रद्धांजलि समारोह आयोजित कीता गेआ। श्रद्धांजलि समारोह सहयोग इंडिया फाउंडेशन आसेआ कीता गेआ। इस मौके प्रोफेसर विश्वनाथ दिल हुंदे साहित्यक योगदान उप्पर लोऽ पाई गेई। एसडीएम आरएसपुरा जगदीश सिंह, एडिशनल सैक्रेटरी जे&के कल्चरल अकैडमी अरविंदर सिंह अमन ते होर मन्ने परमन्ने दे लोक समारोह च मजूद हे। जिंदगी च इस धरती पर आने दा केह् मकसद ऐ और साढ़ी मौजूदगी की ऐ, ईश्वर ने असें की भेजेआ। अज्ज उ'नें दी जिंदगी गी सामने रक्खियै अस सारे गै बुद्धिजीवी लोक इत्थै आए ने, जेह्ड़े सहयोगी दे इस प्रोग्राम च उं'दी जिंदगी ते मंथन करा दे न। अज्ज अस प्रतिज्ञा लै दे आं कि अस समाज गी उ'नें दे रस्ते ते चल के होर सुदृढ़ ते खुशहाल बनाचै।